फंस गे, दशरथ महाराज फंसे। असल में वो सरवन ल बान कोन मारे हे? रावण मारे हे। हाँ, दशरथ श्राप में फंस गे गा, जा, जइसे मोर बेटा मरे हे, तइसने तोर बेटा तोला त्याग दिही, तोरो प्राण निकल जाही। अंधी अउ अंधा श्राप नइ दिन गा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अंधी अंधा के बेटा श्रवण कुमार, धोखा से मारे रे ओला दशरथ ह बान। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। ओ अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। मोला चारों धाम घुमाए रे, बीच जंगल में कांवर ला मढ़ाए। एक तुमा पानी के खातिर बर, बेटा जाके ते प्राण ला गमाए। एक तुमा पानी के खातिर बर, बेटा जाके ते प्राण ला गमाए। कहाँ खोजों लाला प्राण आधार, कहाँ खोजों हीरा रे मोर श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। अंधी अंधा रोए दिन रात, बेटा श्रवण कुमार। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात हे, तो दशरथ ला निमंत्रण नइ मिले रहिस स्वयंवर के। अगर मिले रहतिस, त राम अउ लक्ष्मण भले विश्वामित्र सन गिन, तब ओती ले नेवता में एको झन भरत शत्रुघ्न मन तो आतिन। नेवताच नहीं हे, थोरे आही। कइसे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ते गुरु सानिध्य म गे रहिन विश्वामित्र, हे नी, राम अउ लक्ष्मण दोनों स्वयंवर में जनकपुर जाना हे भैया। कथे, "ठीक हे गुरुजी, चलो।" त जनकपुर जात जात बीच में गौतम आश्रम प्राप्त होइस ओमन। देखिन त पत्थर बने हे, आश्रम में कोई नहीं दादा, कोई पशु पक्षी घलोक नहीं दिखिस उहाँ। राम जी कथे, "गुरुजी, ये आश्रम कइसे बिराना हे? ये आश्रम में कोई नहीं दिखे, ये तो आश्रम हमें संत महात्मा के जगह तइसे लागथे।" तब कहे लगे, "गौतम जी का आश्रम हे, हे नी?" सब बताए लगे घटना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौतम अउ अहिल्या, हे नी? हाँ, उहिचे निवास करे रहिन हे। अतक सुंदरी अहिल्या मैया, त इंद्र के नियत खराब हो गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ऊंच निवास अउ नीच करतूती। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अहिल्या अतका सुंदर रहिस हे, ब्रह्मा के बेटी हे। अब शादी नइ हो रहिस ना, त इंद्र मांगे ल गे रहिस ओला, ब्रह्मा ला, "महाराज, ये अहिल्या ल मोला दे दे।" ब्रह्मा कथे, "तोर पत्नी हे।" कइसे? शची, दक्ष प्रजापति के बेटी हे, अब मोर बेटी ल सउत खटाए बर दूं? नइ देंव। त ओला गौतम कन लान के छोड़ दिस। 1 बरस तक वो कन्या आश्रम में रहिस हे, लेकिन कोई प्रकार के आचरण में परिवर्तन नहीं। हाँ, गौतम के आचरण स्वभाव बहुत अच्छा। ओला देख के ब्रह्मा जी कहे लगे, "आज ले ये तोर धर्म पत्नी अहिल्या तोर सेवा करे।" ये दाम्पत्य सूत्र जुड़ गे, गौतम अउ अहिल्या के विवाह कर दिस, हे नी? अब विवाह करिस त एक झन पुत्र आगे, सतानंद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अभी सीता जी के नामकरण संस्कार करिस ना, वो अहिल्या अउ गौतम के बेटा हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पुत्र भी आगे, अब पुत्र आगे तब ले एकर नियत साफ नहीं हे, हे नी? कइसनो करके नारी मोला प्राप्त करना हे। देख, इंद्र देवता हे ना, देवता के राजा हे। त चंद्रमा ल संगवारी बना डारिस ओह। "ए चंद्रमा।" कथे, "काय महाराज?" "चल मोर संग दे।" "कहाँ जाबो?" "गौतम ऋषि आश्रम में।" "आधा रात के महाराज?" कथे, "हव।" "त मैं का करहूँ?" कथे, "ते कुकरा बन जा" किहिस। त गा, आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती रूप बनाहूं, मैं बनाहूं। जय हो। आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती के कुकरा बन जा। आधा राती ते मुर्गा बन जा। आधा राती के मुर्गा बन जा। आधा राती ते कुकरा बन जा। आधा राती के कुकरा बन जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो चंद्रमा ल कहाथे, ते कुकरा बन जा आधा रात। कुकरा मुर्गा हे नी, आधा रात के मुर्गा बन जा अउ गौतम के आश्रम में बास देबे। अउ बासबे तहन पोहा गे कहिके नहल जाही। पहिली घड़ी वड़ी नी रहिस हे, वो कुकरा बांगे ना, तहन समझ जाय, पहा गे कहिके। कइसे? कतक ज्ञान वो कुकरा में। आधा रात के कुकरा बन गे, देख दुनिया ल अंजोर देथे, ते अंधियार में झपा गे ददा। हे नी, देवता ए त नी बनत हे, कुकरा बन गे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आचरण आदमी कहाँ गिरा देथे, हे नी, देवता ए पूजा होथे त नी बनत हे, नीच करम में फंस के वो कुकरा बना दिस ओला। हाँ, जइसे संगत रहिथे रंगत चघथे, जइसे संगत करबे तइसने ओकर फल ह मिलही तोला जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कुकरा बन गे, अब आधा रात के गौतम के आश्रम में जाके बास दिस गा। 12 बजे रात के बासही ते बने कुकरा हे, वो दोकहा कुकरा हे। पहाट के बासही हे नी, बिहनिया ते ह भगत कुकरा हे। भगत कुकरा बासथे पहाट के, बेर उए के बेरा, वो भगत कुकरा हे। वो कइसे कही? कत्ते करहस राम कथे। सुनहू तुंहर गाँव में नहीं कुकरा? नहीं हे? अब नहीं हे त काला जान। जे सुने हे तेला पूछ लू, कइसे कथे या कहे। नहीं त हम बतात। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगत कुकरा रही ना, पहाट के बासही, ते कइसे कथे? कत्ते करहस राम कही। त वो कुकरी रथे ते कथे, कोट, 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 कोट कथे। तोला मालूम नहीं हे, कोट, कोट में राम। भक्त प्रहलाद नरसिंह के कथा ल बरनन करथे, ओमन कुकरी मन बिहनिया ले तागा, कत्ते करहस राम कही त कुकरी कथे, कोट, कोट, कोट। खंभा ल फोर के निकलिस नरसिंह, नी जानत हस, कत्ते कर हे कथस। अइसे कहिके वो चेतात हे। भगत कुकरा, कुकरी मन उसने कथे। अउ दोकहा कुकरा बेरा ल कुबेरा बासथे ते, वो कइसे कथे? कक्का बड़ा ल खांव कथे। ओला कक्का बड़ा मन खा देथे, मार रोगहा ला जरहा ला। बेरा ल कुबेरा बासही या। त ये दोकहा कुकरा बने हे, कोन हा? चंद्रमा हा। अब 12 बजे रात के बास दिस गा। अब बासिस तब गौतम कथे पहा गे तइसे लागथे। खड़ऊ धरिस, कमंडल धरिस अउ गंगा नहाय ल चल दिस। 12 बजे रात के गंगा नहाय ल जाबे? गंगा शयन करे हे। अब ये नहूं कहत रहे, गंगा प्रगट होगे ददा। तब हे गंगा मैया मोला लहरा ले रे राम। हे गंगा मैया मोला लहरा ले रे राम। हाँ, अभी उझारिस हे वो ह। समझ गे? हाँ, मोला कहाथे कहिके। अब्बड़ जुआन को उसने करे हे अइसे। भजस नहीं आ, कही, माड़ी माड़ी पिराथे बहिनी, कइसे कर? हमर मन के नी पिराय वो, हमन का मशीन हन? कइसे? हमरो पिरात होही ददा। अरे, एको कनिक भगवान बर तपस्या करो, हमन तपस्या करे सकबो का? कइसे? अरे, इही तपस्या हे। जतका जुआन ले कथा चलत, ओतका जुआन ले ते कम से कम शरीर ला। हव, देखत हस नहीं वहाँ, वो तपस्या करत ते सिराना ऊपर अउ बइठ गे। बेंजो वाला हा कथा। वो बड़ टेंशन रथे ओला बइठे के, हम मोट डांटेगा। से कराथे, कइसे करे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे करों महाराज? ओ समझे नहीं आथे कथे, अभी नहीं समझाथे, भगवान दिही त समझबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बिना तपस्या के साधन के कहीं चीज मिल सकथे? नहीं मिल सके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ओकर लिए कुछ ल त्यागे लागथे दाई हो, अउ करबे उसने। ये दारी छोड़ देथंव, ये दारी अउ करबे त अंगरी बताहूं। नाम नी जानहूं त लुगरा कलर ला जानहूं। अब तीन-तीन दिन इहां बोलत हन ते फोकट थोरे ददा। वो सब ला जानथन कते पारा काय ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बास दिस कुकरा, गंगा में स्नान करे ल गे हे गौतम। अइनी त गंगा प्रगट होगे, बेटा, अभी मोर शयन के समय हे गौतम, अउ ते स्नान करे ला आहे, तोर से छल होहे रे। अइसे कही त प्रणाम करी, गंगा ल वापस अइस गा वो ह। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। खड़ऊ बाजत हे, खड़ा, खड़ा, खड़ऊ। अउ खड़ऊ बाजी त चोरी करे ल गे हे, तेकर मन में डर रथे ना। गौतम के रूप बना के अहिल्या कर गे हे, पति कहिके अहिल्या सेवा करत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कुकरा खड़े हे, खड़ऊ के आवाज ल पाइस तहां तो भागिस पल्ला हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पल्ला भागे लग गे, ए हा। है नी? इंद्र खड़ऊ के आवाज सुनिस तहन वहू निकलिस, ए पति कहिके अहिल्या घलोक निकलत हे। कहाँ जात हो स्वामी? मैं आपके सेवा करत। ओती ले असली गौतम आगे, एती ले नकली गौतम जात। मुठभेड़ होगे ददा। अहिल्या देखथे, अई, ए हरे, ते हरे दई। गुस्सा गे गौतम, अरे, है नी, मोर रूप ल बना के यहाँ प्रवेश करने वाला कोन हस? कमंडल ले जल निकालिस, मंत्र अभिमंत्रित अउ छींच दिस गा। तोर कतका बड़ माया विद्या हे ते, एक दो त्री, 50 दो मिरी कही कइसे? घुदेन वो मंतर परत हे। इंद्र अपन रूप में आ गे, इंद्र शरमा गे, क्रोध हो गे। गौतम ऋषि, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। देवता हो पशु जैसे वृत्ति करे, एक ऋषि पत्नी के अपमान करे, है नी, आश्रम ला अशुद्ध कर दे, देवता हो, जा मेरा श्राप है, पशु बनबे, बेंदरा बनबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे, वो तो बाली है। श्राप दे दिस ओला, बेंदरा बनबे, पशु बनबे, जा, तोर में विवेक नहीं है, है नी? ए डारा ल ओ डारा कूदत रबे, हर्रा बहरा ल खाबे, मरबे उधर जा। उही बाली का अवतार इंद्र। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए दे, जे मन गलती करिन, ते मन भगवान सजा दिस। हव, अउ कइसे तारबो कथे, राम जनम लिही, ते में सहयोग करहू, जाओ। है नी? ए, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सूर्य देवता मोहा गे, काकर ऊपर? परशुराम के दई ऊपर, रेणुका। स्नान करत रहिस, ओला सूर्य देवता उइस गा, अउ उइस ओला देख के मोहा गे। 12 बज जाती ततका जुवाले उइच कर खड़े हे। सूर्य देवता ल कथे, दुनिया में ते अंजोर दे बर निकले हा, अउ अंधियार में झपा गे। कइसे? एक नारी ल देख के मुग्ध हो गे, जा मेरा श्राप है, तहू बेंदरा बन गे, उही सुग्रीव हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ब्रह्मा अपने बनइस संध्या नाम के कन्या ल, अपने सृजन करिस, अपने मोहा गे। भगवान कथे, जा तहू भलवा बन, भाकू खाबे, जा जंगल। उही जामवंत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ता शंकर जी मोहा गे, जे काम ल जीते हे ते, विषमोहनी वाला भस्मासुर ल मारे बा, है नी? ओ भस्म कड़ा दे दिस, भस्मासुर कुदइस हे लगा। शंकर जी खोर्रा मुड़ी ल डार दिस। अउ खोर्रा मुड़ी डारिस त कइसे करों, कइसे बांचाओं? तब विष्णु जी विश्व सुंदरी बन गे। तगा, लक, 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 मेकअप वेकअप करे कोई जरूरत नहीं। भगवान छम छम पायल बजात, वो चले आत रहय। त पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। पायल की झनकार रस्ते रस्ते, ढूंढूं तेरा प्यार रस्ते रस्ते। सुंदर पायल बाजत हे छम छम, उतरे लगे भस्मासुर शिव जी छोड़ दिस, अउ नारी अप्सरा आथे तेकर ऊपर मोहा गे। है नी? मोहई तहाँ नाचे ल किहिस गा, जे मोर से, है नी, नृत्य कला म हरा दिही, उही ल मैं पति मान, घेरी बेरी से टंगवा दिस, भस्म कड़ा भस्मासुर के मुड़ी माड़ गे, चन चन ले लेसा गे। अउ लेसई तब शिव जी ल बचा दिस, अउ निकालो न महाराज मुड़ी ला, वाह, ते भस्मासुर ह, अउ नारी बन के चिल्लात हस, भगवान नारायण के कसम हे महाराज, वो जल गे। तब भूल से राक्षस मन नारायण के कसम नइ खाय। निकालिस मुड़ी ल देखिस, विष्णु जी के सुंदरता ला, वो तो विषमोहनी बने, शंकर जी मोहा गे ददा। ता, ए, रुक कहात, पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं किहिस। है नी? अउ दौड़त रहय ददा, जाके, है नी, आंख मूंदे हे, अउ बांह भर पकड़ लेनिस ओला, विषमोहनी ला। विष्णु जी बने रहय तेला। विष्णु जी कथे, "हे भगवान, ये तो नारी के रूप बनाए तहू, है नी, जंजाल हो गे। ये मोहा गे भूतर्रा, कइसे करों?" तब चतुर्भुज में प्रकट हो गे वो, है नी? अउ पार्वती बड़की रही, तोला छोटकी राखहूं कथे, आंखी ल तो उघार, आंख मुंदा गतर के। अब बट ले आंखी ल उघार के देखथे विष्णु जी, शरमा गे शंकर जी। कइसे? नारी के रहत ले दूसरा नारी राखहूं कहत हस। का जानन जी, ते हरस कहिके। तब मैं हों त कोन हों, नारी में त मोहाय का? तब जा, तहू बानर रूप धारण करबे, अउ अगले जनम में बाल ब्रह्मचारी रहिबे। हव, बेंदरा बनबे, तोर बेंदरी वेंदरी नी रहय किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वही हनुमान जी, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त हमन कइसे तरबो महाराज? अइसे कथे, एके काम हे, भगवान अवतार लिही ना, ओकरे सब सहयोग करहू। राम कथा में जे सहयोग करथे, वो कतको बड़े पापी रहय, ओकर उद्धार हो जाथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये कहने के मतलब हे, बड़े-बड़े, है नी, देवता मन बेंदरा भलवा बन गे, है? अउ भगवान के सहयोग करिन, राम कथा म सहयोग होइस, भगवान के काम में अग्रसर होगे, ओकर जम्मो पाप ह कट गे ददा। आज ओकर नाम अमर होगे नी। त कतको बड़ पापी रहा, जे जगह म आथे, भगवान के कथा म सहयोग करथे, है नी, ये पंडाल में आ जाही नी, तब ओकर पाप के हनन होथे कहना हे। ये पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब तो नहीं एक करी दर्शन करे ला आथे आदमी। प्रभाव नहीं रहतिस अउ फायदा नहीं रहतिस ते कोनो आतिस? आजकल काकरो कर टाइम नहीं, बाप ला बेटा बर टाइम नहीं हे, है नी? जा न रे उहाँ ले, मोर कर टाइम नहीं हे गा, मैं उहाँ जात हँव। जा न बेटा, चाय शक्कर ना, ते दिमाग खराब झन कर वो, मोला अच्छा नहीं लागे, तोर गोठ ह सुने नहीं भाय का, है नी? अउ तुमन दया हो ददा, हमन ला तीन-तीन दिन ले सुनत हो तुमन। है नी? सग बेटा ह नी सुने, सग महतारी नी सुने, है नी? लेकिन तुमन बड़ा दया करत हो, जे तीन-तीन दिन ले गोठ ला सुने बर आए हो। त गोठ के महत्व थोरे हे, ये कथा के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। आदमी ल देख के थोरे हे आदमी ह, कथे ओकर कथा का, अइसे बात नहीं हे, भगवान के कथा हे। मइनसे का पावर हे? हमर में पावर हे कथा से? नहीं। वो पावर ओकर हे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम कथा से तुमन जुड़े हो, राम कथा से हमन जुड़े हन, त एक दूसरे के पावर ह बन गे। कइसे? अउ राम कथा नी बोलतेन तब ये चीचा म आतेन, हमन ला कुकुर नी पूछतिस। कतको एदहा ले जात रहत, जानतिस तोला? कथा बोलत हस त जानत हे। महत्व काकर हे? भगवान के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हमर गुरुजी सन रहन, त बड़े-बड़े मन आय, पाँव परे गा, त हमन ला डर लागे। एमन बड़े-बड़े मन पाँव परथे। पूछेंव मैं, "कार पाँव परथे गुरुजी?" कहे लगे गुरु, कथे, "बेटा, तोर प्रणाम नी करे रे, वो ये भेष साधु भेष हे। अब भगवान ला प्राप्त होथे वो प्रणाम, वो पाँव परत हे भगवान ला परही, तोर पाँव नी परे। अपन आप में मोला पाँव परत हे कहिके जे दिन सोचबे, त वो दिन पतन होना शुरू हो जाही," कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त ये, एकरे सेती संत महात्मा मन ला पाँव परबे ना, त भगवान के नाम ले देथे ओमा, है नी? राधा कृष्णा, जय सीताराम, अइसे कही, वो प्रणाम ओला परे ददा, मोला झन परते। मोर में का सामर्थ हे? ओकर नाम गात हन, है नी? ओकरे रस्ता म चलत हन, त प्रणाम करत हन, ते ओला प्राप्त करे, अउ जो तोर दुख होही, तेला वो हरण करे। हमर में पावर नहीं हे मइनसे में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये जीवन ला ओकरे ऊपर सौंप दे, तग, है नी? जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। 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 ओ मुरलिया वाले। ओ मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। हाँ, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले, मुरलिया वाले। हम कठपुतली हैं तेरे हाथों के। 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 चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। चाहे जैसा नचा ले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। जीवन है तेरे हवाले मुरलिया वाले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे, ये जीवन भगवान ऊपर समर्पण हो जाय, तहन ओकर जिम्मेदारी ददा तोला कइसे चलाना हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर स्वयंवर में राम अउ लक्ष्मण जनकपुरी पहुंचे लग गे। जनकपुरी पहुंचिन, है नी, अहिल्या के उद्धार कर दिस भगवान, जानिस के पत्थर बना दिस गौतम, हाँ, तब पाँव ल रख दिस अपन, है नी, तोर पाँव मा जी राम, कोन जनी का जादू भरे हे, है नी, गौतम ऋषि के नारी अहिल्या, पत्थर ले नारी बने हे। पाँव ल रख दिस, भगवान के कृपा हो गे, भगवान के रज लग गे, है नी? हाँ, अहिल्या पथरा रहिस ते नारी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ नारी बनिस पथरा तेला अउ साधु रहा ते मन अउ देख डारिन गा। ओ साधु मन कथे, एकर पाँव म जादू हे ददा, पथरा म मढ़ाथे त मईलोगन बन जाथे। एक काम करो रे, चलो तहू मन पथरा धरो, टेकाव एकर गोड़ में की। अउ साधु रहा ते मन आय, पाँव परे अउ चुप्पे टेकाय गा, त गोटारा पथरा थोरे मईलोगन बनही ददा। ओ सरापित रहिस ते बन गे। कइसे? 108 झन साधु मन अइसे टेकइन, प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ टेकाय, पाँव परे, खुसुर मुसुर गोठियाय। राम जी जानत हे सब ला। का करथो जी? कथे, नहीं महाराज, अइ नी, कइसे करान? अब ओतका सुंदर नारी बन गे, अइ नी, पथरा हा, त हमू मन हा, हमू मन ला नारी चाहिए कहिके पथरा लाने हन, टेकायन, ये नी बनिस कथे। भगवान कहे लग गे, नारी की इच्छा से मोर करा आए हो ना, हव, जाओ, द्वापर में तहू मन मोर नारी बनहू कहि दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की। जो इच्छा करिहैं मन माही, भगवान कर जइसे जाबे उसने भाव से रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। 100 झन साधु मन ला उसने कहि दिस, ते अगले जनम में नारी बनहू मोर। हइ नी? अब उहाँ ले जनकपुर जाए लग गे, निवास करिन वाटिका में। वाटिका में निवास करे हे, जनक जी स्वागत करे ला आत हे, आओ, आओ महाराज। हइ नी? विश्वामित्र के अब ऊंचे निवास करे हे राम अउ लक्ष्मण। होत बिहनिया दोनों झन पुष्प लाने बर वाटिका में पहुंचिन, त ओती सीता जी घलो का हे, सात सखी एती, सात सखी एती। अब पहुंचे लगे सीता जी फूल टोरे बर, फूल टोरत हे गा। अब फूल टोरत टोरत राम जी ला सीता जी देख डारिस, सीता जी ला राम जी देख डारिस। अब भाई ईश्वर हइ नी, हाँ, के दर्शन होथे, नानमुन बात हे, ब्रह्म हे, वो शक्ति हे। अउ दोनों एक दूसरे ल देख के मुग्ध हो गे। ओला वो देखत हे, ओला वो देखत हे, वो फूल ल टोर डारे हे, तब ले वो डेटर लउर रथे। एला लखन लाल देख डारिस, लखन लाल कथे, "ये तो टोर डारे हे, तेला अउ का टोरत हे?" वो टोरत थोरे हे, कइसे? वो तो शक्ति ल देखत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी राम ला देख के मुग्ध हे, राम जी सीता देख के मुग्ध हे, एक दूसरे ल देख के मुग्ध हे। ए लिफलिफी नहीं होत हे, चटक गे हे। ओला वो देखत, ओला वो देखत, नैन भर ओला वो बसात हे, भगवान ला आँखी भर वो देखत हे, ओला वो देखत हे, ओला वो देखत, आँखी आँखी हो गे चार, दोनों में हो गे प्यार, अउ का बात हे। का दिन में भगवान ब्रह्म अउ शक्ति के मिलन होथे, नानमुन बात हे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फूल ल टोरिन, देखिन, देख लिस नजर भर, अउ सीता जी आँख ल मूंद दिस। काबर? ये आँख में देखे ते छवि हृदय में आ जाए भगवान की। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सखी मन कथे, "चल न सीता जी, चल।" अउ गीत गा, बिहान दिन स्वयंवर रहा, उही शाम के पूजा पाठ के सामान लेके चल दिस। कहाँ? गौरी माता के दरबार। कोन हा? सीता जी। माँ, जेला वाटिका म देखे हँव, तेच जयमाला ल पहिरातिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। गौरी मैया के आराधना करत हे। त शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। हो शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। ओ शेरा वाली माँ, जोता वाली माँ, लाटा वाली माँ, मेहरा वाली माँ। आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? आज तुम्हारे भक्तजनों पे आए क्यों? जिस पे तुम्हारा हाथ वो दुख पाए क्यों? शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। शेरा वाली जय हो तेरी, जोता वाली जय हो तेरी, लाटा वाली जय हो तेरी, जय हो तेरी जय हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे सुंदर। गौरी मैया के आराधना करे लग गे, गौरी माता आशीर्वाद दे लग गे सीता जी ला। मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यहि भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गौरी माता के मूर्ति मुस्कुराए लग गे। कइसे? कसी माल मूर्ति मुस्कानी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हो, वो माला खसक गे, हे नी? त अब मूर्ति मुस्कुराए लग गे, अब कहे लग गे, बेटी, मन जाहि राचौ मिलहि सो वर, सहज सुंदर सांवरो, करुणा निधान सुजान शील, स्नेह जानत राउरो। यही भांति गौरी असीस सुन सिय, सहित हिय हरषित अली। तुलसी भवानी पूज्य पुनि पुनि, मुदित मन मंदिर चली। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सीता जी ला आशीर्वाद दिस गौरी माता। हव, अउ जे लड़की के विवाह नी होत हे, हे नी, लड़का मन आथे, देखत हे, चल देथे, ले न गा बताबो कहत हे, त उही करके प्रसंग ला, हव, चौपाई ले रोज पाठ करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रामायण तो हर घर में हे, कइसे? अउ सीता जी गौरी मैया के पूजा करे हे ते करके, हे नी? हाँ, पाठन करना हे वो दोहा चौपाई ला। हाँ, वो देखबे ओकर प्रभाव ला कइसे नी होही तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, ये सूत्र हे, अउ कहाँ सूत्र पाबे ते? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर आशीर्वाद पाइस, आगे होत बिहनिया स्वयंवर। हाँ, तैयारी कर। राज राज के राजा आहे, त रावण अउ बानासुर घलो का रहे उहाँ। काबर? शिव जी बताए, ये धनुष ला टोरही ते तोला मारही। अउ तीन तीन पृथ्वी के वजन हे कहिके रावण जानत हे, त रावण ओमे भाग ले बर थोरे आहे, एला टोरही कोन ह तेला देखहूं ददा कहि कहाय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बानासुर घलो का हे, जानत हे बानासुर ए शिव जी के धनुष हे, अउ एकर वजन तीन पृथ्वी के हे, एला उठाए नी सकन कहिके, त एमन भाग नी लीन, नी जानत ते राजा मन झपइन उही। हे नी, तीन तीन पृथ्वी के वजन ला टारे सकबे, अउ उहाँ दधीचि के आत्मा के निवास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोई राजा नहीं गा, कोनो ते एक घन तिल भर टार देती। जनक जी ल बड़ा दुख होगे, अरे कोई वीर अइसे नहीं हे के धनुष ला उठा दे। तब विश्वामित्र कथे, हाँ राम ते जा। कथे, आज्ञा हे गुरुजी? कथे, हाँ ले जा। तब तो राम उठिस, अउ वो धनुष ला प्रणाम करत हे, अउ ओमे आत्मा के निवास हे, काकर? दधीचि के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो गुरु ल प्रणाम करे लगे, दुनिया के कल्याण करे बा, हे नी, अपन शरीर ला दान कर देव महाराज। आज एमे निवास हे, ते कम से कम मोरो काम ला बना दे। देख, छोटे बनबे तेमे काम अब्बड़ बनथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बांस नवे, बलगी नवे, अउ नव गे तीर कमान। कइसे? नवबे तेकर बन जथे। दुनिया म रहना हे, त नव करा, अड़े रथे ते कोचका जथे कहीं। से अड़े रबे त जर मूल ले उखन जथे। जे रुख हा नवे सीखथे ना, वो कतको तूफान आही तेमे बांच जथे, वो नव जथे वो। अउ जे अड़े रथे नी, त जर मूल ले उखन जथे वो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त नवथे तेकर काम बनथे। जइसे भगवान ओला पांव परिस हे, धरिस टप ले, वो तो कब धरे कहिके वो जीव ह देखत हे। वो तस कटा गे रहय उहां रेहे रेहे। दधीचि हे, वो भगवान एक कनी छी तो देती, मोला मुक्ति मिल जाती। ओमे दधीचि के आत्मा के निवास हे। जइसे भगवान धरिस हे, वो कतका जुवार धनुष टूटिस तेला कोई नहीं जाने। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे निकल गे, पाट ले टूट गे ददा धनुष हा। वो हाड़ा से बने हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब आत्मा के निवास हे, मुक्ति मिल गे, दिव्य ज्योति हाँ निकलिस अउ जाके भगवान के चरण कमल में विलीन होगे। प्रभु, एकरे सेती में हे, ये धनुष में निवास रिहिसे महात्मा के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कतका जुवार कइसे करी टोरिस तेला कोई नहीं जाने, वो तो पलक झपकते टूट गे भंजन, कतका जुवार होइस तेला नहीं जाने। एती शिव जी कहे रहय, देख धनुष ह टूटही अउ तोर तपस्या टूटही। परशुराम के महेंद्रगिरी पर्वत में हे, पाट ले धनुष टूटिस नहीं, एती एकर तपस्या टूट गे, ये फरसा धर के उठ गे, बा धनुष टूट गे ददा। कइसे? अउ धनुष के टोरइया ल देखहूं त मोर मातृ हत्या कटही, बहुत लदा हे, आठ झन के मर्डर करे हे ते। परशुराम ह, परशुराम कथे, धनुष टूट गे, अउ धनुष टूट गे, अब टोरइया ल देखना हे, अउ टोरइया के दर्शन होही तहन मोर मातृ हत्या कट जही, कहिके आंखी ललिया के फरसा धर के वो आ गे। ये शिव जी के लीला हे, हे नी? गुरु दक्षिणा में शिव जी ला ले हे। हाँ, वशिष्ठ शिव जी चेला। अब्बड़ गा कथा हा, ये दू तीन दिन में समझ नहीं आय, मैं बतात हंव। वो तो जेती लेगबे तेती डारा खांधा हे, हे नी? लेकिन सार बात ला आप मन ला बतात हंव, हे नी? हाँ, 9 दिन, 11 दिन, 12 दिन होथे त एको कनी टमराथे। एकर तो अब्बड़ डारा खांधा हे, हरि अनंत हरि कथा अनंत, हे नी? ये सब चेला हे, जनक हा शिव जी के चेला, रावण हा शिव जी के चेला, विश्वामित्र हा शिव जी के चेला, वशिष्ठ हा शिव जी के चेला, परशुराम हा शिव जी के चेला। अउ सबो ल पढ़ाइस त राम कथा म सब ल जोड़ दिस ओ शिव जी। गुरु दक्षिणा म का देन महाराज? वशिष्ठ ल कथे, ते राम के कुल के, जे कुल में राम जनम लिही ना, ओकर कुल गुरु बनबे। हाँ बाबा, अउ पढ़ाबे लिखाबे, ओकर नामकरण करबे। हव। सिंगी ऋषि ल कथे, "ऐ नी ते पुत्रेष्टि जग करबे, तब भगवान अवतार होही, उही तोर गुरु दक्षिणा हे, मोला देबे ते।" सिंगी ऋषि, कइसे? हाँ। परशुराम ला कथे, धनुष ला टोरही, त ओला सगा मन छोड़ दे रही, है नी? अब एला नेवता नी मिले हे अयोध्या वाला मन ला, अब ये धनुष ला टोरे हे, त ये शादी नी मानन कहिके कोनो उल्लंघन करे ल धरही, त उकर फरसा धर के आबे ते। अब ते पाँव परबे ओकर, तहन काकरो अउ दाल नी गले कहिके। नानमुन बात हे, कइसे भगवान ह, है नी, लीला रचे हे। परशुराम 21 घांव छतरी से बिहीन कर दिस। कोई राजा ओकर करा चिंवचांव नी करे। कइसे? अउ सगा ल छोड़ दे रहय दशरथ ला, अउ ओला नेवता नी मिले, अउ ओकर लइका आके धनुष ला टोर दिस, अउ ये दशरथ के लइका टोरे हे कहि कही, त जनक ऊपर चढ़ाई कर दिस। एला कइसे बलाय? ये निमंत्रण नी मिलिस ते कइसे टोरिस? ये स्वयंवर हमन नी मानन, कहिके उल्लंघन मत करे कहिके परशुराम ला फरसा ल धर के जाबे उहाँ। अउ टोरइया ल देखबे तहन तोर मातृ हत्या कट जाही। त मातृ हत्या ल काटत हे ते भगवाने तो ए का? त परशुराम जेला पाँव परही तेला अउ दूसरा कोनो अंगरी बता सकथे? नी बता सकथे। यहा कइसे कइसे लीला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम समझ गे धनुष टूट गे ददा, अउ टूट गे तब उहाँ जाना जरूरी हे। चले लग गे परशुराम। हाँ, धनुष टूटे हे। सीता जी ओला जयमाला पहिरात हे, ओला वो पहिरात हे, जय जयकार होत हे। ओतकी जुवार परशुराम पहुंच गे ददा। कोन ए धनुष ला भंजन करिस ते? सब राजा तीर में हो गे। ये है नी, गड़बड़ हो गे यार, कइसे? ये तो पुजइया आगे भइया, जेला पाथे तेला मारथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये धनुष ला टोरने वाला कोन हे? जनक। अइसे किहिस गा, जनक थरथरा गे, हे भगवान, कइसे होही अब ए हा? है नी? तब कहे लग गे, राम प्रभु प्रणाम करत हे, प्रणाम प्रभु, तोरे दास ए धनुष ला टोरे हे ते। कोन ए धनुष ला टोरने वाला? सामने आओ। अइसे कहि गरजत हे गा, ओतका में ते फोंय फोंय ह घुसिया गे। लखन लाल हा, एती देखना, सांप निकले हे, हम तेला देखथस, ओकरे अवतार हे। अउ सांप करा ते गरजबे त वहू नी गरजही। लखन लाल आगे, काला कथस महाराज, ये धनुष ला टोरने वाला कोन हे? अइसे किहिस नहीं, तब कहे लग गे, अइसने लइकापन म कतको हमन धनुष ला टोर देन, अउ कोनो नी पूछिस, अउ सरहा असन धनुष बर ते वहा तमकत हस कहे। कइसे? कतको धनुष ला त हमन लइकापन म टोरे हन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ते अभी आके तमकत हस, टूट गे, सर गे रिहिसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई प्रकार के उहाँ विवाद उठे लग गे। राम सरकार कथे, महाराज, कइसे करबे, लइका दुधमुहा हे, दुधमुहा हे। अइसे किहिस तब ओ परशुराम कइसे कथे, दुधमुहा नी होय, ये बिसमुहा हे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये दुधमुहा नी होय दादा, बिसमुहा हे। हाँ, ये जहर उगलत हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई उहाँ वार्ता होय लगे, परशुराम के चरण, है नी, वंदन करे लगे भगवान राम, प्रभु, हाँ, तोर नाम परशुराम हे, अउ मोर नाम राम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोरे दास हों के धनुष ल मिही भंजन करेंव। अइसे किहिस नी, तब तो परशुराम समझ गे, बा, इही ब्रह्मा के अवतार हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी बताय रहय, ये धनुष के टोरइया ल देखबे, अउ तोर मातृ हत्या कट जाही। तब तो परशुराम फरसा ल छोड़ दिस, हाथ जोड़ लिस गा, हाथ जोड़िस तब सब राजा मन रहय ते मन कथे, या, ये तो उल्टा हो गे भइया। ये हाथ जोड़त रहिस तहन ये हाथ जोड़त हे। कइसे? पार ब्रह्म परमेश्वर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान, हाँ, परशुराम हाथ जोड़े, एक दूसरे के सम्मान करत हे। कहाँ तुँहर अंगरी बतइया बबा, है नी? जनक ल कथे, जनक, हाँ, ले अब विवाद सुंदर निभा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। परशुराम आशीर्वाद दिस, महेंद्र गिरि पर्वत। जी, जी। हाँ, और सम्मानी मन के और कार्यक्रम में जाना है, सब सम्मिलित होना है। पंथी वाला कार्यक्रम चलत हे अभी। त गा, घी नींदी वाला। हमन गेन काली दू जगह अमराए रहे। त गा, है नी? पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। पथरा के देवता, हले नहीं डोले वो, हले नहीं डोले। ओ, हले नहीं डोले भैया, हले नहीं। ओ नी बजात तेला कहि दे, पथरा के देवता अस नी डोलस के। ताली ला त बने बजाव। ता, हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। हले नहीं डोले भैया, हले नहीं डोले। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे बाबा। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। तैं बरत रहिबे बाबा मोर, जुगुर जुगुर दिया कस बरत रहिबे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। जय। तैयारी होय लग गे, है नी, अयोध्यापुरी में निमंत्रण भेज दिन कि राम अउ लक्ष्मण, है नी, राम जी धनुष के भंजन करिन, स्वयंवर में विजय हो गे हे कहिके। हाँ, अउ निमंत्रण भेजिस, तब दशरथ मन ह अपन अपन, हाँ, सगा मन ला सब सकलिन, चलो गा भात खाए बर कहे। कइसे मोर बेटा उहाँ स्वयंवर में विजय हो गे हे भाई, अउ दुल्हिन ला लानना हे। हाँ, तब सहयोग दुहू सगा मन त तो, भात खाय ल कहाँ जात हो गा? कथे, भात खाय ल, उही दिन ले तोर घर में नइ खात हस भात। अउ का भात हे? छोड़े वाला भात हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। उही दिन ले कथे, कहाँ जात हो गा? कथे, सगा मन कथे, भात खाय ल जात हन जी। है नी? त दशरथ पहिली भोजन करई, ओकर बाद बराती लेके अउ पहुंचिस गा कहाँ? जनकपुर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त दू झन अउ आ रहा हे ओकर संग में, भरत अउ शत्रुघ्न। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त जनक के ओकर छोटे भाई, हाँ, है नी? हाँ, कुशध्वज, ओकरो दू झन बेटी रही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। श्रुतकीर्ति, मांडवी, है नी? उर्मिला अउ सीता, चार झन बेटी ए डहर के, चार झन बेटा ओती के। हाँ, जनक जी कथे, महाराज, है नी? चार झन आपके पुत्र हे अउ चार झन मोरो कर बेटी हे, अउ आपके इच्छा होतिस त चारों ल जोड़ देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चारों दाम्पत्य सूत्र जोड़ देते। हाँ, जनक जी बोलिस नहीं, दशरथ खुश हो गे। हाँ, अइसने जगह कहाँ मिलही ददा, एक जगह कहाँ खोजत रहूं, ठई चारा ठई पानी हो गे। है नी? खुश हो गे सीता जी बर राम जी, है नी? भरत बर, है नी? मांडवी, शत्रुघ्न बर श्रुतकीर्ति अउ लखन लाल बर उर्मिला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। फल दान हो गे, चलो गुड़ नरियर खाए बर चलो हो। गाँव के मन कथे, "काकर या?" अई उंकरे मन के, सीता जी के बहिनी मन के, वहाँ चार झन आहे दूल्हा, अभी लिया कथे, तोला का करना हे, गुड़ से मतलब चल की। हम गाँव जाथे गुड़ नरियर खाए ला, एक चक्की नहीं पूरे, दू चक्की लाग। वो तो चार पांच झन लोग लइका ल धर के आथे, वो बेंदरा पीला सही। वो बटइया ल हलाकान कर दी। ये गा एकरो बांटा, ये गा एकरो बांटा, ये गा कथे, त एक दो ननी हो जाथे, लइका देखे रथे, देन दई गुड़ कथे, चुपे रह दो कहा बिना चाहा बनाबो न कथे। चाहा बनाए बर गुड़ सकरे जाथे। दिन